जय जोहार संगवारी हो, तो स्वागत हे आप मन के मोर YouTube channel CG family blog में। संगवारी हो, आप मन कइसे हो? उम्मीद होही आप मन मस्त हो, स्वस्थ हो और मैं भी मस्त हूँ संगवारी हो। देख सकत हो आप मन मोला। संगवारी हो, जो भी मोर यूट्यूब चैनल में नया हो तो मोर यूट्यूब चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब कर देना संगवारी हो और बेल आइकन दबा देना। और वीडियो ला चलो शुरू करथन, तो आप मन बने रहना मोर वीडियो में अंत तक। तो चलथन फिर संगवारी हो, आप मन ला दिखाथन हमन का करत हन। तो यहाँ देख सकत हो मोर बहन अभी बर्तन धोवत हवय, ये दे। और यहाँ मोर उघरा भाई पानी भरत हे। पानी भरत हे। और देख, हमर नोनी ला कपड़ा उपड़ा ला पूरा सूखा कपड़ा निकाल के ले जात हवय रूम कोती। ए दे, देख सकत हो संगवारी हो आप मन, पूरा अभी छदर बदर पड़े हुए हे। यहाँ देख सकत हो, अउ कपड़ा ला के रख दिस नोनी हा। अउ ए हरे मोर रूम, अउ ए हरे मोर अलमारी। तो संगवारी हो, अभी आप मन ला मैं अपन एती बर ये वाले रूम लेके जात हूँ। ए हरे हमर मम्मी पापा, ए देख एक झन सोए हे, ओ लड़की। तो संगवारी हो, यहाँ देख सकत हो कैसे सोए हे यहाँ, ए दे, ए दे सोए हवय यहाँ अभी एकदम नींद में। तो ए हरे हमर मन के बड़े वाले रूम, और ये मोर छोटे वाले बहन हे, सोए हरे ए दे। हो देख सकत हो आप मन, ए हरे हमर बाहर के एरिया, बाहर के माहौल बहुत सुंदर हवे ना नज़ारा। ये देख सकत हो हमर घर तीर के नदी, जो अभी कुछ दिन पहली बहुत ज़्यादा बाढ़ आए रहिस हवय यहाँ। देख सकत हो आप मन ये दे, और एमे के नज़ारा देख सकत हो आप मन, बहुत सुंदर हवे ना ये दे। हमन ला तो बहुत अच्छा लगथे संगवारी हो, हमन एमे ले कहीं नहीं जान। यहाँ देख सकत हो, ए हरे मोर मामी पड़ोसी, यहाँ देख सकत हो काम उम चलत हे ओखर भी। अउ यहाँ देख सकत हो पूरा हमर मोहल्ला ए, हमर पारा ए, ये देख सकत हो आप मन। अउ ए हमर घर के बाहर से देख सकत हो हमर घर ला, ये देख सकत हो, ये दे देवांगन पारा ए संगवारी हो, वार्ड नंबर 14, कबीरधाम जिला। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो यहाँ लइका मन के मस्ती चलत हवय, ये दे छोटू। और यहाँ पास मोर बहन के काम धाम चलते हे, पानी वानी भरत हे, यहाँ देख सकत हो ये दे। संगवारी हो, पानी बादर मा मोर घर के का हाल होहे, का दुर्दशा होहे, ओला आप मन ला मैं दिखाहूँ। बहुत दुख के बात हे संगवारी हो हमर मन के लिए। और यहाँ पास का हो गए हे, ओला आप मन ला मैं दिखात हूँ संगवारी हो। तो देखना आप मन, हमर घर के का हाल हो चुके हवय। तो यहाँ देख सकत हो पूरा टीना रहिस यहाँ पास एक ठो उड़ चुके हे। अउ हमर घर के ए साइड के जो दीवाल रहिस संगवारी हो, ओहा हवा गर्रा में यहाँ पे देख सकत हो भसक गे हे, उदर गे हे दीवाल हा। तो यहाँ पूरा बिखरे हुए हे संगवारी हो, पानी बादर के कारण पूरा चोरो बोरो हो गए हे, उदर गे हवय। एदे देख सकत हो आप मन, ए मेरन मस्त टंकी वंकी रखे बर, यहाँ पर सामान उमान रखे बर बनाए रहेन, वो सब ए मेरन उदर चुके हे। आप मन देख सकत हो, एदे पानी बहुत ज़्यादा गिरिस 2-3 दिन से, तो यहाँ पूरा देख सकत हो आप मन, पूरा हेल्ला हो चुके हे संगवारी हो। ए पास मस्त इसे बने रहिस हवय, वो पूरा देख सकत हो पूरा। देखियो ना, यहाँ पास हमर घर हा उदर चुके हवय। एक तो पैसा कौड़ी अलग नहीं है, तंगाई है, लेकिन पानी परसों नरसों बहुत ज़्यादा गिरे के कारण यहाँ पास देख सकत हो दीवाल जो रहिस हे, यहाँ लगे रहिस हे, वो दूसर के दीवाल है, हमरे में दीवाल जो रहिस ना, वो पूरा उदर चुके हे संगवारी हो। आप मन देख सकत हो, ए दे, कहाँ गे रहे? का करबे, जैसे गरीबी स्थिति तैसे चलथे। 4000 ब्याज आए हे, का कहिथे, बिल ह, 4000। हाँ, वही लगे रहे बड़े बाबू संग। हाँ, सुधरवाबो कहिके, त 8 दिन के बाद आबे कहिके, त 8 दिन के बाद फेर जाऊँ। हाँ। तो संगवारी हो, हमर गरीबी स्थिति में आटा गीला बोलथे ना, वही ए तरफ दीवाल गिर चुके हे। और हमर बिजली के बिल भी 4000 आए हे संगवारी हो ए महीना मा। और जबकि हमन गरीब आदमी उतना ज़्यादा लाइट वाइट भी यूज़ नहीं करन, कुछ नहीं है हमार घर, ओकर बाद भी बिजली बिल इतना ज़्यादा आए कि हमन परेशान हो गए। ओकरे वजह से बिजली ऑफिस गे रिहिस हे मोर माता जी हा और मोर भाई हा। यही नया मीटर लगे संगवारी हो, और 1 महीना नहीं होए हे, दनदनौहन 4, 4500 हमर मन के बिजली बिल आ रहिस। तो बताइस ना मोर माता जी बिजली ऑफिस गे रहिस हे, कुछ सॉल्यूशन निकल जाए ओखर करके। तो तो पता नहीं संगवारी हो, आपे आप बिजली के रीडिंग बहुत ज़्यादा बढ़ चुके रहिस हे। यहाँ घर के बाहर में लगे हुए हे, ये दे। तो संगवारी हो, यहाँ देख सकत हो। ए कोन हरे, आप मन चिन्हो एला संगवारी हो? ए हरे हमर डुल्लू बाबू, मोर छोटे भतीजा। यहाँ देख सकत हो, फुल पाउडर पोताए हे। माता बने हो। माता बने हस? ए दादा, तो संगवारी हो, आप मन एला देख के तो खुशे हो जाहू। ए काय बने हे, आप मन देख सकत हो। ए दे बाबू, गिरबे मत, यहाँ कूदना नहीं है। तो कुछ बोल ना, हाल चाल बता अपन बारे में कुछ। जय संगवारी हो। अउ काय खाथस संगवारी? खुरमी। खुरमी। तो ठेठरी खुरमी के तो मौसम हे, अभी तीजा पोरा रहिस त लइका खात हवय खुरमी। अउ देख सकत हो का टाइप दिखत हे आप मन ला संगवारी हो, कमेंट करके जरूर बताना। संगवारी हो, मोर यहाँ के बाबू का बने रहिस आप मन ला मैं दिखाहूँ। छोटा डॉन हे हमर घर के। अउ ए दे आके घुसर गे अभी अपन अम्मा में। यहाँ देख सकत हो, दे सहलवात अपन पीठ ला खुजलवात संगवारी हो। तो भूत बन गे हो पाउडर ला लगा के। तो आप मन ला दिखाओ कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताना। मैं जात हूँ अपन घर के छत ऊपर, देख सकत हो ए दे। अउ यहाँ भी लइका मन बैठे हे अउ ए दे कंघी उंघी चलत हवय नोनी के। होली नहीं आए अभी, पिचकारी जी नहीं आए। पिचकारी नहीं, ये तो हाथ धोते तेन वाले, एमा जूस नहीं। हाँ, सैनिटाइजर वाले। हाँ। जूस रहिस, लइका मन के एक से एक खाए पिए के आ चुके हे, आप मन देख सकत हो। देखा बाबू, यहाँ देख सकत हो, ये दे सैनिटाइजर के हिसाब से बॉटल बने हे अउ एमा जूस रहिस। हाँ। वैसे पीथो? हाँ, ऐसे। ऐसे। आ करके। अउ अच्छा। हमन आ चुके हैं अपन छत ऊपर, यहाँ देख सकत हो आप मन। अउ थोड़े से सांझ हो गए तो अंधियार अंधियार हो गए संगवारी हो। अउ मैं आ गए हूँ अपन छत में। अउ छत से तो हमर घर के आसपास के नज़ारा बहुत सुंदर लगथे संगवारी हो, बहुत प्यारा। अउ थोड़ा सी मुंधियार हो गई संगवारी हो, एकर वजह से अंधेला अंधेला दिखत हे। आप मन यहाँ से देख सकत हो आप मन मोर घर के आसपास के एरिया नज़ारा बहुत सुंदर है ना। यहाँ ये दे पास के वातावरण। अउ ये है हमर घर के ऊपर वाले छत के रूम ए, अभी कंप्लीट नहीं हुए, यहाँ बनत हवय। अउ यहाँ देख सकत हो ये दे। संगवारी हो, अउ आप मन ला दिखाओ ना, बहुत ज़्यादा हमर घर में बिजली बिल आए हुए हे, जबकि हमर घर में बहुत ज़्यादा लाइट वाइट भी नहीं है। यहाँ देख सकत हो पूरा अंधियार पड़े हुए संगवारी हो, ये दे लाइट वाइट भी नहीं है, अंधियार खोली टाइप के पड़े हवय। ओकर बावजूद भी गरीब आदमी मन के ही ज़्यादा बिजली बिल आ जाथे। तो हमरो घर उसने बिजली बिल बहुत ज़्यादा आए हुए हे। अउ ये तरफ देख सकत हो, आप मन ला दिखाओ, दीवाल ह टूट गे संगवारी हो, पानी बादर के सेती ओदर गे हवय। तो संगवारी हो, आप मन ला मैं अपन यहाँ के बाबू ल भी दिखाओ, छोटे वाले डॉन ला, डुल्लू ला। तो आप मन कमेंट करके बताना कैसे लगिस। ओह पूरा पाउडर वाउडर मुंह कान में पोत ले रहिस संगवारी हो। तो आप मन ला अच्छा ही लगिस होही, बहुत कॉमेडियन है ना वो, एकर वजह से आप मन ला मैं वही दिखाया सब। अउ आज के वीडियो बस मोर इतना ही रहिस संगवारी हो। तो आप मन ला कैसे लगिस कमेंट करके जरूर बताओ। और मोर यूट्यूब चैनल में आप मन नया हो तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कर देना संगवारी हो। आप मन के सपोर्ट मोर लिए बहुत महत्वपूर्ण है। आप मन सपोर्ट करहू तब जाके मैं कुछ खास चीज़ बना पाहूँ संगवारी हो, अच्छा अच्छा चीज़ आप मन ला दिखा सकूँ, आप मन के मनोरंजन कर सकूँ संगवारी हो। तो आप मन जरूर मोला सपोर्ट करना। तो आज की वीडियो बस इतना रहिस हे। तो आज के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बाय, गुड नाइट।